नाज़रीन, लालू रांक भरिसां ॻोठ मुराद अली मुगेरी में बरसातुनि खां पोइ केतिरा ई घर ढही पट पइजी विया आहिनि, जंहिं सबबि मुतासिर ॻोठाणा खुलियल आसमान हेठि बेयारो मददगार वेठल आहिनि। मुतासिर ॻोठाणनि चूंडियल नुमाइंदनि ऐं ज़िला इंतिज़ामिया खे वाहर जी अपील कई आहे। वधीक तफ़सील ॿुधाए रहियो आहे लालू रांक मां धरती टीवी जो रिपोर्टर राणू ख़ान मुगेरी। हाँ जी जी, तो तव्हांखे ॿुधाईंदो हलां त पाण हीअं लालू रैंक जे भरिसां ॻोठ मुराद अली मुगेरी आहे। बरसातुनि खां पोइ ही ॻोठ तमामु सख़्तु मुतासिर थियो आहे। बरसातुनि खां पोइ ॻोठ मुराद अली मुगेरी जा काफ़ी घर ढही पट पिया आहिनि। ही ग़रीब पोरित माण्हू आहिनि ऐं काफ़ी अहिड़ा माण्हू आहिनि जेको हिकु वेलो कमाए मज़दूरी करे ऐं पंहिंजो पेट गुज़र कंदा आहिनि। उन्हनि जा घर ढही पिया आहिनि, अजा ढही पिया आहिनि, खुलियल आसमान जे हेठां वेठा आहिनि ऐं जेको आहे सो हिननि जी कंहिं बि वाहिर न कई आहे। ही ॻोठाणा जेको आहे सो हिन जदीद दौर में बि पथर वारी ज़िंदगी गुज़ारे रहिया आहिनि। हिननि खे बुनियादी सहूलियत कोन्हे, नालियुनि जी सहूलियत कोन्हे। हिननि जे घरनि जे अॻियां ॻोठ में जेको आहे सो पकियूं जेको आहे सो रोड रस्ता पकियूं नालियूं जेको आहे सो हिननि खे ठाराए ॾिनो वञे। हिननि ॻोठाणनि चयो आहे त जेको आहे सो बरसाति जे पाणी ऐं नालियुनि जो गंदो पाणी जेको घरनि जे अॻियां बीठो आहे ऐं उहो पाणी गॾिजी विया, उन बदबू जे सबबि जेको आहे सो ॿारनि खे नंढनि वॾनि पुड़नि पकनि खे गैस्ट्रो मलेरिया ऐं ॿियूं खोड़ सारियूं बीमारी पैदा थी वियूं आहिनि। हिननि घुर कई आहे चूंडियल नुमाइंदनि तक जे MP MNA DC कंबर शदाद कोट खां त ॻोठ मुराद अली मुगेरी जी वाहर करे ऐं हिननि खे बुनियादी सहूलियतूं ॾिनियूं वञनि ऐं नालियूं पकियूं कराए हिन ॻोठ खे ॾिनियूं वञनि ऐं रोड रस्तो जी जेका सहूलियत आहे उहा मुहैया कई वञे ऐं उन सां गॾोगॾु जेके ग़रीब मिसकिन पोरित आहिनि, जिन जा अझा ढही पिया आहिनि, जेके खुलियल आसमान जे हेठां वेठा आहिनि, उन्हनि जा घर पका कराए ॾिना वञनि त जीअं हिननि जी बेचैनी ख़तमु थिए।